सच वापार करहूँ वापारी, सच वापार करऊँ वापारी। दरगह निभ है खेप तुम्हारी, दरगह निभ है खेप तुम्हारी। सदगुरु चवंता हे वापारी तू सच्चो वापार कर, ताकि प्रभु जे दरबार में तुंजो सौदो कबूल पे। चओ हरे राम हरे राम। असां केवल संसार जो वापार करे ॾिठो आहे, कपड़ा विकणे ॾिठा आहिनि, किरानो विकणे ॾिठो आहे, मनहारी सामान विकिणिया आहिनि। इन नकली वापार के एतिरा जन्म कयो आहे, एतिरा जन्म ये नकली व्यापार कया आहिनि कि असली वापारी भुलिजी वियो। चओ हरे राम हरे राम। सच पुछो त हे वापारी त आहे कि असांजे मृत्यु लोक में 84 लख जोड़िन में केवल मनुष्य आहे जेको वापारी आहे। हिन लोक में भी वही वापारी आहे ऐं भगवत प्राप्ति जो भी वही वापार करण वारो आहे। ॿिया सभु केवल भोग जोड़ियूं आहिनि। ईअं भी चई था सघो त उहे दुख जोड़ियूं आहिनि। ॿुधायो, जेके न ॻाल्हाए सघनि, न पंहिंजो सुख दुख ॿुधाए सघनि, न भोजन जो कई पशु पक्षियुनि खे हिसाब किताब आहे कि किथे मिलंदो कि न मिलंदो, कि भोजन जे जॻह ते कचरो खाइणो पवंदो। ॿुधायो, न रहण जो कोई मकान आहे, न खाइण जी व्यवस्था आहे, कपड़ा त आहिनि ई कोन। हाणे ॿुधायो, हिकु ई त योनी आहे मनुष्य जी योनी, जंहिंमें सभु सुख आहिनि। ऐं हिन नकली वापार खे कंदे कंदे असां सम्झूं था बसि इहो ई वापार करे मरी वञिणो आहे। हर जन्म में पैसा इकट्ठा कयो, जमा कयो, मरी वञो। हर जन्म में नई नई संतान, हर जन्म में नओं नओं परिवार, हर जन्म में उहो ई सच्चो प्रेम उन्हनि सां जेको भॻवान सां नथा कयूं। कमाल जी ॻाल्हि आहे। चओ हरे राम हरे राम। ऐं हर जन्म में माण्हूअ खे ईअं लॻंदो आहे ही त परिवार आहे मुंहिंजो, ही त मुंहिंजा प्राण आहिनि, बसि सभु कुझु एतिरो ई आहे, ॿियो कुझु बि कोन्हे। ठीकु आहे, परिवार आहे त सेवा करण जे लाइ आहे। सेवा प्रेम में थींदी, मोह में स्वार्थ थींदो। इन करे चवनि था ही एॾा व्यापार कया आहिनि असां हर जन्म में कि असली वापार करण असां भुलिजी विया। हाणे असली वापार कहिड़ो आहे कि मनुष्य जे देह में अची करे हे प्राणन रूपी खजानो असांखे मिलियो, इन में असां भगवान जी प्राप्ति करे वठूं। अहिड़ी प्राप्ति करे वठूं कि वरी न अचणो पए हेठि मरण जे लाइ। चओ हरे राम हरे राम। अहिड़ी मरणी मिली वञे कि ॿियों बार मरणो ई न पए। तॾहिं चवनि था सतगुरु त प्यारा, हे मनुष्य चोलो पाए करे तूं अहिड़ो वापार कर, हिकु हिकु सांस जे बदिले अनमोल हीरा मोती जेके 24 कलाक हली रहनि, निंड में भी ख़र्च थी रहनि, इन में अहिड़ो भजन कर, अहिड़ी सेवा कर कि वे सभु खजानो थी करे भगवान वटि जमा थींदो वञे। ऐं तूं जेॾी महिल हे जीवन संपूर्ण करे वञे, विराम करे वञे, विश्राम करे वञे, त वरी अचणो पवंदो, लेकिन संपूर्ण थी वञे, यात्रा ख़त्म थी वञे, समाप्त थी वञे ऐं प्रभु वटि पहुचे त ईअं पहुचे कि तूं अखियूं मथे करे प्रभुअ सां निहारे सघे, भगवान सां मिली सघे, उते तोखे सम्मान मिली सघे। हिते त ॾिसो, संसार में थोरो बि सम्मान न मिले त माण्हूअ खे तकलीफ़ थींदी आहे। चओ हरे राम हरे राम। लेकिन भगवान जे दरगाह में उते उनखे सम्मान मिलंदो आहे जंहिंजा कर्म सुठा हूंदा आहिनि, जंहिंजे जीवन में भक्ति हूंदी आहे। तंहिंजे करे भाई ही मनुष्य चोलो पाए करे छा करे, हथनि सां सेवा करे, जेको मिली वञे। सर्वभूत हिते रता, हे शरीर कंहिंजे कमु अची वञे, हा न, जेकी परिस्थिति साम्हूं अचे सेवा करे छॾणी आहे। मन चित हृदय सां
बुद्धीअ सां भॻवान जी भक्ति करणी आहे ऐं ज्ञान मार्ग सां भॻवान खे ई पंहिंजो सम्झणो आहे। बसि सभिनि में भॻवान आहिनि, भॻवान सम्झी सभिनि जी सेवा थी वञे, इहो कर्म योग आहे। भॻवान जे अलावा कुझु बि कोन्हे, इहो ज्ञान योग आहे। ऐं केवल श्री भॻवान मुंहिंजा आहिनि, मां भॻवान जो आहियां, इहो भक्ति योग आहे। इन तरह सां गुण ॻाए, भॻवान जे लाइ रोए, भॻवान जे लाइ खिले, भॻवान जे लाइ ई नचे, भॻवान जे लाइ ई निंड करे। निंड हा, ताकी इनखे वरी ऊर्जा मिले शरीर खे, त वरी मां भक्ति कयां, त उहा निंड बि सफल आहे। रोटी बि खाए त भॻवान जे लाइ, त हिन शरीर खे बल मिले त मां वरी भॼन कयां, प्राणनि जी सेवा कयां, ताकी शरीर बि सफल थिए। इन तरह सां उन्हनि जो खाइण बि सफल, पाइण बि सफल, निंड बि सफल, जीअण बि सफल, मरण बि सफल। चओ हरे राम। हरे राम। एतिरो सोई त जीवन आहे साध संग जी। भॻवान जनम ॾींदा आहिनि त गर्भ में ही जीव लटकंदो आहे उल्टो, उते ई मल मूत्र गंदगी कई तरह जा पदार्थ जेकी माता खाईंदी आहे, केॾी महिल खटो खाई छॾी त हुनजो शरीर कीअं हूंदो आहे अंदरि, ओहो एतिरो कोमल की अञा त चङी तरह मांस ठहियो बि कोन्हे। हेतिरे से बिंदुअ मां थी करे ॿेर जे हिकिड़े नंढे से गुठलीअ तक, खखड़े तक, वरी धीरे धीरे वॾो थींदो आहे। सोचो उहो केतिरो नाज़ुक हूंदो, केतिरो हिकदमि कोमल हूंदो, लेकिन उहो अंदरि ई अंदरि भयंकर त्रास पाए करे भॻवान खे प्रार्थना कंदो आहे। उल्टो जीव लटकंदो रहंदो आहे त प्रभु हिन बार मुंहिंजो जनम थी वञे, हाणे मूंखे जनम मिली वञे सुख सां, ईअं न थिए मां जनम खां पहिरियों ई मरी वञा। कई ॿार जन्म वठी न सघंदा आहिनि, जन्म में ई गुज़ारे वेंदा आहिनि, जन्म खां पहिरियों ई गुज़ारे वेंदा आहिनि। प्रभु हाणे कृपा कर, हाणे दया कर, हे जीवन बसि मूंखे सफलता सां जन्म मिली वञे, पोइ त बसि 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 मां निरंतर भक्ति कंदुमि, बसि ॿियो कुझु न कंदुमि। कपिल भॻवान पंहिंजे माता खे ॿुधाइनि था पिया इहो ज्ञान, त जन्म में गर्भ में केॾा दुख हूंदा आहिनि। भॻवान जी सिफ़ती कंदो आहे, भॻवान हिन ते कृपा कंदा आहिनि, हिन जो सफलता सां जनम थींदो आहे, ऐं जीअं ई ॿाहिरीं चेतना ईंदी आहे भॻवान विसरी वेंदो आहे। चओ हरे राम। हरे राम। लेकिन पोइ बि भॻवान जी करुणा ॾिसो, हे थोरो वॾो थिए, समझदार थिए, 5-8 साल जो थिए त वरी हिनखे संत समागम मिलंदो आहे, सत्संग मिलंदो आहे। वरी उहा गर्भ वारी यादि ईंदी अथसि त ॾिस तूं उहो ई आहे जेको रोए पियो गर्भ में। हाणे तव्हां सत्संग ॿुधो था त तव्हां बि, असां बि ॿुधूं था न, पढ़ूं था न, भई असां बि त गर्भ में हुयासीं, उल्टा हुयासीं, लटकियल हुयासीं माता जे गर्भ में, हा न। यादि न आहे त छा थियो, भॻवान जा शास्त्र त यादि था कराइनि। हाणे त जागृत थी वञूं, जागी वञूं, सावधान थी वञूं ऐं भॻवान जी बंदगी कयूं, भक्ति कयूं, हे जीवन सफल थी वञे। हे हिकिड़े झोंके वांगुरु जीवन गुज़रंदो थो वञे। ॿुधायो घणियूं पीढ़ियूं काॾे हलियूं। तव्हां नंढी सी उमिरि में घणनि माण्हुनि खे ॾिठो हूंदो, अॼु कोन्हनि। ॿुधायो नंढी सी उमिरि में अनुभव थींदो आहे, 10 साल जी उमिरि में बि अनुभव थी वेंदो आहे। कहाँ से भाई मीत है, देख नैन पसार, एक चाले एक चाल से सभु अपनी वार। बसि सभिनि जी वारी वारी अलॻि अलॻि आहे, सभु हली रहिया आहिनि। केॾी महिल झोंको ईंदो, हे जीवन ख़तमु थी वेंदो। असां रोअंदा रहंदा आहियूं, पहिरियों जेके हली आहिनि, और पंहिंजो होश ई कोन्हे कि मां बि त सरकी रहियो आहियां, हा मां बि त उते पहुची रहियो आहियां। अरे भाई उधम करे वठो, कंहिंसां प्रेम अथव त रोअण जे बजाए उनजो भॼन करे वठो, गीता पढ़ी वठो, भागवत पढ़ी वठो, ताकि उन्हनि वॾनि जो, असांजे अम्मा जो, बाबा जो, जेके बि चोलो छॾिया आहिनि उन्हनि जो भलो थिए। चओ हरे राम। हरे राम। बाक़ी पाण बि रोए ऐं जेके गुज़ारिया आहिनि उन्हनि खे बि रुवाए। जेकी आत्मा भई उहा रोअंदे ॾिसंदी त उहा कहिड़ो प्रसन्न थींदी, पंहिंजे परिवार खे ॾिसंदी त रोअनि था वेठा, त उहा बि रोअंदी वीचारी। उनजे उद्धार जो हिकु ई साधन आहे, भॻवान जी भक्ति करे, भागवत पढ़े। घर में कहिड़ो ख़र्च आहे ॿुधायो, पाण पढ़े, रोज़ पढ़े, हिकु अध्याय पढ़े त 11 महीने में भागवत संपूर्ण थियो। चओ हरे राम। हरे राम।
हरे कृष्ण हे हरे हरे। त सतगुरु चवनि था वापारी छा कंदो आहे, कंहिंखे पैसा ॾींदो आहे त उहा शइ वठी ईंदो आहे, और पैसा ॾेई करे शइ खणणु भुलिजी त वापसि वेंदो आहे। भाई ॾिस मां तोखे पैसा ॾिना न, हा मां शइ खणणु भुलिजी थी, मैं हिते पई हूंदे गोल, अरे भाई काथे रखे मूंखे त यादि कोन्हे, मां न ॼाणा, मां तोखे पेमेंट कई आहे, उहा शइ मूंखे ॾे। शइ बि असांखे खपे हक़ सां। ऐं जेको भॻवान जो भॼन करण आया आहियूं ओॾे कोई ध्यानु ई कोन्हे, सॼो जीवन गंवाए था छॾियूं फोकट में, ऐं भॼन कयूं ई कोन था, भॻवान खे यादि कयूं ई कोन था। भॻवान जो कीर्तन सत्संग सेवा सिमरन कुझु नथा कयूं, ईअं जीवन गुज़री थो वञे। चओ हरे राम हरे कृष्ण हे हरे। जीवन एक व्यापार है, तू सौदा कर हरि नाम का, दिल में बसा दातार को, त्याग कर अभिमान का। जीवन एक व्यापार है, तू सौदा कर हरि नाम का, दिल में बसा दातार को, त्याग कर अभिमान का। कदम कदम पे साथ देना ये उनका स्वभाव है, भक्तों के हैं साथ वो, तू आजमा के देख ले। देख लिया रो रो कर तूने इस दुनिया के वास्ते, दो आंसू प्रभु प्रेम के भी लिए बहा कर देख ले। रह ना पाएंगे प्रभु वो दीन बंधु गोविंद हरि, थोड़ा सा विश्वास कर तो आजमा के देख ले। देख लिया रो रो कर तूने इस दुनिया को, आंसू प्रभु प्रेम के भी लिए बहा कर देख ले। दो पग ही बढ़ा ले तू, वो दौड़े दौड़े आएंगे। मैल भरी हो कितनी भी पर तुझको गले से लगाएंगे। दो पग ही बढ़ा ले तू, वो दौड़े दौड़े आएंगे। मैल भरी हो कितनी भी पर तुझको गले से लगाएंगे। वो तुझको भूले नहीं, वो तुझको भूले नहीं, पर तू ही याद न कर पाया। ऐसे करुणा धाम को तू आज माँ की देख ले। देख लिया रो रो कर तूने इस दुनिया के वास्ते। दो आंसू प्रभु प्रेम के भी लिए बहा कर देख ले।
रह ना पाएंगे प्रभु वो दीन बंधु गोविंद हरि। थोड़ा सा विश्वास कर तू आज माँ के देख लिया रो रो कर तूने इस दुनिया के वास्ते। दो आंसू प्रभु प्रेम के भी लिए बहा कर देख ले। बोलो भक्तवत्सल भगवान की जय। हरे राम हरे कृष्ण इन करे चवंदा आहिनि श्रद्धा विश्वास। असां सोचींदा आहियूं असांखे भॻवान ते ॾाढो भरोसो आहे। भॻवान ते त एतिरो बि भरोसो कोन्हे, एतिरो बि भरोसो कोन्हे जेतिरो असांखे पंहिंजे हिन हाड़ मास जे शरीर ते भरोसो आहे, जेतिरो पड़ोसीअ ते भरोसो आहे, जेतिरो पैसे ते भरोसो आहे। चओ हरे राम ओतिरो भरोसो किथे आहे असांखे? न न ओतिरो बि भरोसो कोन्हे। भरोसो हुजे त बसि कुझु बि करण जी ज़रूरत कोन्हे, जप तप बि थी वियो। भरोसो मज़ाक आहे छा? प्रेम मज़ाक आहे? माण्हुनि त हिननि खे ईअं बिल्कुलु खिलौने वांगुरु सम्झो आहे। हा असांखे त भॻवान सां प्रेम आहे, असांखे भॻवान ते भरोसो आहे। चओ हरे राम भॻवान ते विश्वास रखो त बसि एतिरे में ई कमु थी वञे, सभु कम थी वञनि। भॻवान ते भरोसो आहे, भॻवान मुंहिंजा आहिनि। चओ हरे राम भरोसो आहे उहे पार कंदा त पार थी वेंदो। तव्हां कई कथाऊं ॿुधियूं भोले भाले भक्तनि जी, जेके वधीक पढ़ियल लिखियल न, दिमाग़ वारा न, दिलि वारा। उन्हनि खे गुरुनि चयो त भोग लॻाइजां, भई ठीकु आहे। त उन्हनि खे एतिरो पतो ई न आहे कि भोग कीअं लॻंदो आहे। कई भक्तनि जी, धन्य भगत जी, नामदेव भगत जी, अढाइया भगत जी, कई भक्तनि जी ईअं ई कथाऊं कि उन्हनि भोग लॻायो, उनखे पतो न हो कि रखी करे वरी वापसि खणी वठिबो आहे ऐं मञी वठिबो आहे कि भॻवानु खाई वरितो, मानसिक भोग लॻायो। उन्हनि जे लेखे भॻवानु खाईंदा आहिनि त अड़िजी बीठा। असां ग़लति आहियूं, भॻवानु नथो खाए, रोअण लॻा, बुख ते वेठा आहियूं। भॻवानु जेके करोड़नि जन्मनि में न मिलिया, उहे 3 ॾींहंनि में भॻवानु मिलिया, 6 ॾींहंनि में मिलिया, 1 ॾींहं में भॻवानु मिलिया अढाइया खे। त चओ हरे राम हाणे ॿुधायो कीअं मिलिया? विश्वास ते। उन्हनि खे अञा चालाकी कंहिं न सेखारी न, त भॻवान खे बसि ईअं रखूं, मञी वठ कि खाई वरितो। अच्छा मञी बि वठे कम से कम, त इहा बि हिकिड़ी श्रद्धा आहे। मञींदा बि न आहियूं असां। चओ हरे राम श्रद्धा किथे आहे? दिलि सां न मञींदा आहियूं, ॿाहिरों बसि इहे ढोंग कंदा आहियूं, हा स्वीकार आहे, भॻवानु खाई वरितो। चओ जय श्री कृष्ण। भक्तमाल में कथा ईंदी आहे, हिकु भक्त जी रोज़ भोग लॻाईंदो ठाकुर जी खे, भॻवानु ई खणी करे न खाईंदा, तव्हां वांगुरु असां वांगुरु उअं ई, पर मञींदो कि भॻवानु खाइनि था। हिकु ॾींहुं भोजन ठाही त लूणु ई कोन हुयो। घुमंदे वियो, हिकिड़े कंहिं महिमान वटि रुकियो, उहो वैद्य हुयो। कृष्णदास जन इहा कथा ॿुधाई आहे तव्हांखे, राजेश्वरानंद बि ॾाढी सुहिणी ॿुधाई आहे। त सेवक वेठो हुते, कोई ॿारु वेठो, हुनखे चई वञ भाई लूणु खणी आ। नंढो ॿारु वियो त हुनजे हाणे वैद्य हकीम हो, उहो अछे रंग जो ॾिठईं दॿी पई आहे, लूणु सम्झी करे खणी आयो। महात्मा बि ॾिठईं कोन कि उहो ई लूणी त लॻे थो, कई शयूं ईअं पतो ई न पवंदो आहे हा कि कहिड़ी शइ आहे। फिटकी ॾिसो, मिस्री ॾिसो, पतो ई न पवंदो आहे। पोइ कई माताऊं खणी ईंदियूं, छोराए थोरो खाई ॾिस त चखे ॾिस, मिस्री हूंदी चखींदा आहियूं, अरे त कड़वी आहे, हे छा ॾिनो अथई? चई बसि पतो पइजी वियो। चओ हरे राम यानी उहा चाहे पई मां वरी छा ॾिसां, वरी मथां कड़वी फिटकी निकिरी अचे, कंहिंखां चखाई त पतो पइजी वियो फिटकी हुई। ॿई मिलंदियूं पाण में। त हाणे ॿारु खणी आयो अछे रंग जो, महात्मा बि त महात्मा आहिनि, खणी करे भाॼीअ में, दाल में, सब्जीअ में मिलायूं, लॻायूं ठाकुर जी खे भोग। एतिरे में वैद्य राज डुकंदा आया, चई अरे हो अच्छी नंढी सी दॿी पई, कोई खणी आयो? हा खणी आयो। काॾे कयो? विधो खाधो त न? चई हा विझी छॾीसीं। कंहिंमें? सब्जीअ में। छा सम्झी विधो? चई नमक। चई ज़हर हो। खाधो त न? चई खाधी त न आहे। बची वियो, भॻवानु बचाए वरितो। पोइ खाओ हा त 1 मिंट बि न लॻे हा मरण में, ॾाढो ख़तरनाक ज़हर हो। इन्हनि ज़हर सां हेतिरी चुटकीअ सां हेॾी दवा ठहंदी आहे। पोइ काॾे कयो? चई ठाकुर जी खे भोग लॻायो आहे। चई हाणे खाइजो न। महात्मा चवनि था वैदराज
तव्हांजा जेके नियम कानून हूंदा आहिनि त असांजा बि हूंदा आहिनि। तव्हांजो कहिड़ो नियम हूंदो आहे, जॾहिं ठाकुर जी खे खाराए छॾियोसीं भोग लॻी वियो, त हाणे तुंहिंजी खंडु हुजे या लूणु हुजे, जहर हुजे या कहर हुजे, हाणे त भॻवान जो सीत प्रसाद थी वियो, हाणे त खाइणो ई पवंदो। वैदराज चवणु लॻा मरी वेंदो, 5 मिंट बि न लॻंदो। चई हाणे लिखियलु हूंदी मृत्यु त मरी वेंदासीं। चई बाबा इहो तव्हां इहो कोई जीअं माण्हू गुंडागर्दी ॾेखारींदा आहिनि, तव्हां इहा संत गर्दी पाण वटि रखो। इहो छा थो चए? चई हा इहो संत पाणो न हलंदो, खाईंदव ऐं मरंदव, पुलिस त मूंखे पकड़े वेंदी। चई वञी तूं पहिरीं पुलिस में लिखाया, मां पहिरीं 4 माण्हू वठी आ, सभिनि जे साम्हूं थो खावां, पर मां त खाई रहंदुमि, ॿियो कोई खाए न खाए। तोखे प्रसाद खपई त तोखे बि ॾियां। चई मां अखियूं ॾिसे मरां, मूंखे प्रसाद न खपे तव्हांजो? चई मां त खाईंदुमि भाई। चओ हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण। महात्मा वीचारे थाली खई, हाणे पतो आहे कि जहर पइजी वियो आहे। वैद्यराज थर थर कांपे वीचारो, चरण पकड़े संत जा। महात्मा चए भाई हाणे जेको थी वियो ॿार खो, असांखे बि पतो न हो, असांखां बि ग़लती थी वई, पर भॻवान जो सीत प्रसाद त मां हाणे इन जो अपमान न कंदुमि। चओ हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण। चई पोइ त बसि थोरी देरि में हाणे पुलिस मूंखे बि पकड़े वेंदी, मां बि काॾों बचंदुमि। हिकु ॿ माण्हुनि खे सॾु कई, चई भैया तव्हां गवाह आहियो, हे ॾिसो बाबा जी चवणु नथो मञे मुंहिंजो, हे जहर वारी रोटी थो खाए, मरण ते ई तयारु आहे, तव्हां गवाह आहियो, मां हिनखे हथ जोड़े मना थो कयां, ऐं हे खाए वरितो। ऐं सभिनि जे साम्हूं उन महात्मा पूरो प्रसाद खाई छॾियो, हिकु गिरोह बि न बचायो, छो जो ॿियो कोई न खाईंदो, वैसे त वीचारा बाटे करे खाईंदा। हाँ बढ़िया स्वादिष्ट प्रसाद हुजे, सभु बाटे खाइनि, जहर केरु खाए? पतो पइजी वियो। उन बालक खे बि न ॾिनई, जेको बालक खणी आयो। ऐं महात्मा जो उहो भोजन खाधो त उअं ई गुलाब जे गुल वांगुरु खिलंदा रहिया, चहिरे ते हिकु शिकन न आई, खंघि तक न थी, छिक तक न आई, कुझु बि न थियो, बल्कि अॼु त भोजन में प्रसाद में अलॻि ई आनंद आयो, छो जो भॻवान खाधो। अब भॻवान ॾिसण में त न आयो त अधु फुल्को गायब थियो हुजे, या हिकिड़े पटाटे जी कोई हिकिड़ी कतरी गायब थी हुजे, लेकिन जहर अमृत बणिजी वियो, इहो त नज़र आयो, इहो त ॾिठो। उन डॉक्टर साहब वैद्यराज बि ॾिठो, जेके माण्हू आया गवाह उन्हनि बि ॾिठो कि वाकई ये जेकी दॿी पई आहे, इन जो हिकिड़ो दाणो कोई न खाई सघंदो। इन जो हेॾो लूणु खणी करे 3 चम्मच महात्मा विधो आहे हिन में भाॼीअ में, और पूरी सब्जी खाई आहे, महात्मा खे कुझु न थियो आहे। यानी अंदर ई अंदर हे जेको वेठो आहे मूर्तिअ में, इहो कोई साक्षात आहे, इन कुझु खेल कयो आहे, इहो चइबो आहे विश्वास। हरे राम। प्रहलाद महाराज वांगुरु कोई विश्वास रखे न त उन सभु यज्ञ हवन करे वरिता, कर्म कांड करे वरिता, 64 प्रकार जी पूजा करे वरिती, 64 प्रकार जी पूजा। हा हिकिड़ो विश्वास रखे, हिकिड़ी श्रद्धा रखे, हिकिड़ो नाम ई सिमरन करे, ईअं बसि हलंदो रहे 24 कलाक, निंड में बि हलंदो रहे, हिकु ई ॻाल्हि पकड़े वठे, एके साधे सभु सधे। अरे असांखां नाम जपण बि नथो थिए, असां छा कयूं? मन बि काबूअ में न आहे, असांखां तपस्या बि नथी थिए, छा कयूं? कथा ॿुधो, कथा ॿुधो त ॿुधंदा ई रहो, गुण ॻाईंदा रहो, कथा ॿुधंदा रहो। पुण्य धामा महात्मा थिया, 100 साल तक कथा ॿुधंदा रहिया, उनखे छॾे करे मुनी विया त गंगा गायब थी वई। चई तव्हां संत जो अपमान करे आया हो, वापसि वञो। त मां तूं नज़र छो थी अचे? चई नज़र काॾो ईंदुमि तव्हांखे, तव्हां संत जो अपमान कयो आहे। तव्हांखे पतो आहे 100 साल खां कथा थो ॿुधे, 100 साल तक जेॾी महिल कथा हलंदी आहे मां ख़ुदि उते वेंदी आहियां जिते कथा हलंदी आहे। चओ हरे राम। त नवधा भक्ति भगवान बणाई आहे, हिकु बि भक्ति पकड़े वठूं असां त बेड़ो पार थी वेंदो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय।